सजा निशान पूरे नंढे खंड मथां आलमी साम्राज जो ख्वाब पूरो थियो। जॾहिं 1843 दौरान ज़ख़्मनि खां चूर शहीद होश मोहम्मद शीदी जूं अखियूं अब्दी निंड में बंदि थी वयूं ऐं सिंध हिक टिकी ग़ुलामीअ जी गिरफ़्तारी में पिंड पहण थी वई। चइजे त सिंध अॼु बि बेसती पिंड पहण बणियल आहे। उन पिंड पहण थियल सिंध जी ग़ुलामीअ जा ई निशान आहिनि। ही मैदान जा निशान जिते होशो जी ललकार मरसूं मरसूं पर सिंध न ॾिसूं ब्रिटिश सरकार जो मतियूं मुझाए छॾियूं हुयूं। ही निशान म्याणी जे मैदान जा आहिनि जिते सिंधी चौधनि जी तलवार खां घायल ब्रिटिश सरकार जा फ़ौजी मदफ़ून आहिनि। म्याणी जे नाले सां मशहूरी माणींदड़ हीअ जाइ हैदराबाद खां उत्तर तरफ़ वणकी वसी रोड ते ॻोठ साहिब खान चंड में मौजूदु आहे। जहिड़ी सूरत में निशान नज़र अचनि था उन मां वाज़े आहे त हिन खे तमामु घणी अवलियत जे बुनियाद ते जोड़ायो वियो आहे। हीअ निशान ब्रिटिश सरकार जूं काविशूं आहिनि न कि हिते जे वफ़ाक़ी तोड़े सूबाई सरकार जो कारनामो आहे। ब्रिटिश सरकार जूं जे काविश सरकार जी बेध्यानी जे ऐं मक़ामी माण्हुनि जी लाइल्म इल्मी नुक़सान ॾेई रही आहे। जेकॾहिं वक़्त सिर सिंध जे हिन तारीख़ी आसार खे न संभालियो वियो त हीअ निशान जल्दी मिसारजी वेंदा। सरकार खे घुरिजे त इन्हनि आसारनि खे हमेशह लाइ महफ़ूज़ करण लाइ क़दम खणे।